भोजपुरी माफिया प्रेजेंट। म्यूजिक बाय मुन्ना शर्मा। करे न जाइब माई गेहूं के कटनिया रे, करे न जाइब माई गेहूं के कटनिया रे। ओहिरा के पेट साला देखेला जबनिया रे, ओहिरा के पेट साला देखेला जबनिया रे। कहेला बंजो हमरा दिल के तेरनिया रे, कहेला बंजो हमरा दिल के तेरनिया रे। ओहिरा के पेट साला देखेला जबनिया रे, ओहिरा के पेट साला देखेला जबनिया रे। अमन रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। हमर चक्कर में उड़ाता ये माई, कोरा में धक जबन देला दवाई। हमर चक्कर में उड़ाता ये माई, कोरा में धक जबन देला दवाई। करेला तंगो कर बाउर बार हनिया रे, करेला तंगो कर बाउर बार हनिया रे। ओहिरा के पेट साला देखेला बदनिया रे, ओहिरा के पेट साला देखेला बदनिया रे। म्यूजिक बाय मुन्ना शर्मा। राइटर राजू से बानी हम तबाह रे, पीछे से आके उधइले लबाह रे। संतोष निराला से बानी हम तबाह रे, पीछे से आके उधइले लबाह रे। ऊपर से नीचे प्रेम नीर खे जबनिया रे, ऊपर से नीचे प्रेम नीर खे जबनिया रे। ओहिरा के पेट साला देखेला बदनिया रे, ओहिरा के पेट साला देखेला बदनिया रे। कहेला बंजो हमरा दिल के तेरनिया रे, कहेला बंजो हमरा दिल के तेरनिया रे। ओहिरा के पेट साला देखेला बदनिया रे, ओहिरा के पेट साला देखेला बदनिया रे। अमन रिकॉर्डिंग स्टूडियो